फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजायाव खोरांनि गोथां फैसालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन खुलुमबाय रायजो राजाफोर आरो आंनि आंगो लोगोफोर मिजिंथियो नोंथांमोननि जिउआव बे गोजोन फुंबिलिया गोबां गोजोननाय खुसि लाबोनानै होफैगोन आरो नोंथांमोननि साननाय हनाय सिमाङा जाफुंथों नै दायो फुंबिलि समाव आङो आंनि दुखानखौ खुलिबाय ओमफ्राय नै साजायबाय मेथाइ पेकेटारिनि नोंथांमोना उदालगुरिनिबा आंनि दुखानाव शपिं खालामनो फै मेथाइ आरिखौ बायफै दालि आलु जि नांगौ बायफैना लोगोफोर आं दायो दुखानावनो सानसे थासिगोन आरो ओमफ्राय लोगो मोनगोन नोंथांमोना उदालगुरिनिबा आंनि दुखाननि लकेसना जाबाय अक्जिलियाम खाथियावहाय अक्जिलियाम कलेज खाथियाव बिथिं ड्रिम फ्लावारबो दङ ड्रिम फ्लावारनि खाथियाव औवारि बिल्डिंनि गाहायाव लोगोफोर दे खुलुमबाय फिन खेबसे